कहा हमें बुमराह एकदम तहस नहस के मशीन हो गई बने नु। इनकर करतूत सब कुछ जाना तई का करता रे। कैसन आदमी बने बुमराह मर्दे एक मात्र तारा से पूरा पड़ोसी हमनी के जर गइल बा। हालत खराब बा उनका लोग के। होइसे केहू बॉलर होला मर्दे फाइनल में तारा एको बाउंड्री ना खेल चाहत रहे। बोलो बाउंड्री खइते तब नु कुछ लोग खुश होइत लोग। तू मर्दे मशीन हव का, तू एलियन हव, तू बाबा हव मर्दे। तारा के आज से हम बुमराह बाबा कहीं। अभी स्टार्ट निकाल के कंपेयर कोनी 100 साल के। 100 साल में सबसे बढ़िया एवरेज तोहरे बा। तू 100 साल के सबसे बेस्ट बॉलर हव। हमनी के बतियात जे महानता में वसीम अकरम, ग्लेन मैगरा हर बार रहेला लोग। लेकिन जानते रहो अगर ई आज के जमाना में क्रिकेट खेलित लोग नु तो तहरा आगे पानी मांगित लोग। स्टैट बा, कंपैरिजन बा आज के मॉडर्न क्रिकेट के हिसाब से। अतने क्या देखल जाओ कि अगर आज ग्लेन मैगरा या फिर वसीम अकरम खेलित लोग तो उनका लोग के का दुर्गति हुई। अरे बुमराह मर्दे तू बोका बना देता रहा बैट्समैन के। तू स्लोअर मारता रहो, तू यॉर्कर मारता रहो मर्दे। तू का करता रहो बुझाते हैं मन तो तारा पर खिसिया जाता है। आखिर एक आदमी इतना बढ़िया कैसे हो सकता है बोलो। तीनों जना के लेके आइल बानी बोर्ड पर, भागत रहे लोग। तीनों जना के लेके बोर्ड पर रख देले बानी। अब देखो इनका लोग तनी ड्रामा का परफॉर्मेंस बा। कैरियर एवरेज अगर देखल जानू तो ऑल फॉर्मेट में सबसे बेस्ट इंकर बा 20 के। अकरम जी बाणे 23 के या मैगरा बाणे इहो बुमराह से पीछे बाणे। जेकी मशीन कहल जात रहन, लाइनिंग लेंथ के स्वामी कहल जात रहन मैगरा, वो बुमराह से पीछे बाणे। अब ई देखो एवरेज तो हो गइल हर बॉल पर कितना। ई ओवरऑल बताता है T20 बा, मॉडर्न डे क्रिकेट बा, इहो कंसीडर करे के बा। अभी देखो लोग अभी दिमागो में माथवा चकरा के ना गिर जी तो बोली है लोग। स्ट्राइक रेट देखो हर कितना बॉल पर विकेट ले बना है। इनकर बात 33 के है, 54 के है, 44 के। आई लोग का तो बहुत बड़का है लोग। बुमराह के देख लो 33, 54 और 44 स्ट्राइक रेट। इकोनॉमी रेट देखो T20 में। अब तू लोग ये कहबा कि तू बोका हवा का, T20 अकरम खेलल कहां बने। देखो आजकल बहुत ज्यादा डेटा एनालिसिस बा। वही डेटा एनालिसिस के बल पर हम कंपेयर कर इनका लोग के वनडे के रिकॉर्ड, टेस्ट के रिकॉर्ड, इस सारा रिकॉर्ड मिला के आज डेटा तारा सामने लेके आइल बनी। बुझाइल कि अगर लोग आज खेलित लोग इनका लोग के स्टैट क्वेश्चन रहती ये आजकल एआई के जमाना में हम बोका नहीं खी। इनकर बस 6.27 के T20 मिला के 6.27 बा। ई जोड़ ली हो ऐसा ना कि डायरेक्ट 6.27 लिख दियो। आ ई आज तक अकरम जी खेलल लिखल एको लेकिन तब इनकर 7.5 के रही। तो अगर जो इनकर टोटल टेस्ट है थी कि कंपेयर को कि आज के हिसाब से देखल जाए रोहन महान। लेकिन एजा देखो 6.27 आज के डेट में। अब मैगरा एगो खेलर रहन आईपीएल 2008 में खेल रहनी दिल्ली डेयरडेविल से, ठीक बा। ओजा इनकर 6.6 के रहे इकोनॉमी रेट। हालांकि सारा इतना ही खेल रहन आ ओहो करी बतावल जा सकता। अब इनकर जो रहनु T20 के परफॉर्मेंस के हिसाब से देखो इनकर सबसे बढ़िया एथियो बा। ई पूरा खेलल नहीं कौन। यहाँ बुमराह 10 साल 15 साल जब से तब से T20 खेलते रहे। बस इनकर एक साल के रहे 6.6 के। आज के डेट में इनका के गुलहार मरते सो कारणों बता देते नहीं। ई रहन लाइनिंग लेंथ के स्वामी। एक टप्पा पे बॉल डाल के या उछाल से ही निकाल लेते रहन। आज के जमाना में जानते रहो बल्लेबाज क्या करते रहे सो, जॉस बटलर बने, सूरज कुमार यादव बने, एबी डिविलियर्स बने, सूत जाते रहे सो, सुपला मार दी है सब, पीछे मार दी है सो, उलीट के मार देता रहे सो। सब लाइन लेथ गबड़ा जी तो केस में बॉलर के अपन लाइन लेथ एडजस्ट करे के एथी पड़ेला। आज के जमाना में सूत के मार देता रहे सब पीछे। बुझाइल तो ए हिसाब से अब देखल जाए बुमराह का कोइले अभी तक वेरिएशन में का बा। इनका भी काहे इतना क्लेवर बने बुमराह इहो देख लियो। क्लेवर होके के रीजन बा कि इनका भी 6 टाइप के वेरिएशन बा। 6 टाइप के बॉल हेंगा, 1-2 टाइप के ना 6 टाइप के बॉल बा। माने ओवर के हर बॉल वानु अलग अलग तरीका से फेंक सकता है। और मैं स्किलफुल बना ऐसे ना कि खाली एंगा फेंक देनी बौराई से ना। स्किलफुल क्रिकेटर कहल जाला एकरा के। स्किलफुल क्रिकेटर यॉर्कर मार सकता रहे मतलब बापे हमें सब कोई के। स्लोअर बॉल बा सब। एबार वर्ल्ड कप के फाइनल में नु तीनों विकेट लास्ट के स्लोअर यॉर्कर पर ले बने। स्लोअर यॉर्कर पहले तेज लोग यॉर्कर मारते इनका स्लोअर यॉर्कर मरते तभी तो कहत नहीं अजीब बने। बाउंसर बॉल बा पूरा दम लगा के, ठीक बा। कटर मरबे करेले, आउट स्विंगर मरबे करेले, इन स्विंगर मरबे करेले। 6 गो वेरिएशन बा। वसीम अकरम के देखल जाए तो ये रहन स्विंग के सुल्तान रहन। कभी पेस रहे, स्विंग रहे, सीम रहे। लेकिन जानते रहो में का ट्विस्ट बा। इनका स्विंग करे खातिर रिवर्स स्विंग की मास्टर रहनु शुरुआती में लेते रहन। लास्ट में इनका रिवर्स स्विंग के मास्टर रहनु। तो वनडे में इनका नु पुराना बॉल चाहत 40 बॉल जो पुराना एकदम बॉल पीट के एकदम घसीटा जाते रहे वो बॉलवा से फिर रिवर्स स्विंग करावत रहन। आज के डेट में T20 के तो बात छोड़ दो। T20 में
में तो मान के चलो कि तहर बॉल तो 20 ओवर के मैच में होखे के बा, ठीक बा। वनडे में भी नु 2 गो बॉल यूज होता है, इनका 40 ओवर पुराना बॉल मिलबे ना करत कि रिवर्स स्विंग करत, बुझाइल। तो इनकर स्किल है तनी आज के जमाना में डाउन ही, तभी कहनी कि आज के जमाना में लोग खेल लोग तो इनको लोग के गुलहार गुलहार मरते, ठीक बा। इनका बॉले ना मिलत कि स्विंग करते वैसन, हां शुरू में स्किल रही तो स्विंग करा सकत रह, ठीक बा। आ इनकर है लाइनिंग लेंथ है सीमा कटर। लाइनिंग लेंथ के क्या कहनी है कि आजकल के जन बाणे से बौराहा बैट्समैन सूत के मार देता है, तार लाइने का बड़ा जी, तारा एक लाइन एक टाइप के बॉल से काम ही नहीं चल सकत। तारा हमेशा देखत रहेगा कि सामने वाला का सोचता है, ओका से एक स्टेप आगे चले को जन बुमराह करे, ये और केहू के बस के बात नहीं कि खाली बुमराह कर सकता है। T20 वर्ल्ड कप में बुमराह क्या कहले, हाँ 2024 वाला में क्या कहले, 15 विकेट ले रहना। T20 में देख लियो 4.17 की इकोनॉमी रहे T20 में, ये चलते ही रहन मैन ऑफ द टूर्नामेंट। पाकिस्तान के अभियो मैच याद रही 114 115 120 चेज करे में इनका लोग के हालत खराब हो गई रहे, गब दे विकेटवा दे देस लोग, मैन ऑफ द मैच रहन, बुझाइल। ई लोग तो खैर वर्ल्ड कप खेल रही नहीं के, तो इनका लोग के भी नहीं के कंपेयर कर जा सकत। आ ए बार फाइनल में मरते 4 ओवर में 15 रन दे के 4 विकेट, फिर मैन ऑफ द मैच का मर दे लेके एको बाउंड्री तू ना पिटेबो, सामने वाला खखन के रह गेले से के तनी एगो बाउंड्री दे दो, लगल खाली बोल्ड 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 मारे ओकनी के, हैं ऐसे कल जाला मर दे। ई हो ओझा जी के डाटा माइनिंग ई निकलनी है आज, ए चलते अब अगला बार कभी भी प्लेइंग 11 ऑल टाइम बेस्ट बनी नु तो हमें एक जना के निकाल के अपना मन से बुमराह के जरूर डली लोग, चाहे जे भी होके मर्दे। ऐसा कैसे हो सकता, इतना बढ़िया मशीन काम ना करे मर्दे जो बुमराह करते रहे, मशीनों नु गबड़ाला, बुमराह कभी ना गबड़ास। एक साल से परफॉर्मेंस ना, एगो टूर्नामेंट के परफॉर्मेंस ना तू कहीं करा लो, तू मशीन से बॉल फेंकोबो तो ओकर एरर हो जाई, बुमराह से एरर नहीं हो सकता। दिमाग बा, पेशेंस बा, स्किल बा, बैट्समैन के पहले ही पढ़ लेते रहे। इंग्लैंड वाला मैच याद बा, कितना रन रेट मार दे रहे लोग, जे टीम 200 रन मार चुकल बा ऑलरेडी तारा 16 ओवर में, ऊ टीम बुमराह के रिस्पेक्ट करके 6-8 रन बनैलो सा मैच गंवा देलो। ई बुमराह के औकात बा, ई बुमराह के रिस्पेक्ट बा, ठीक बा। आ एगो बाणे हमनी के तगड़े फास्ट बॉलर शोएब अख्तर, तगड़े फास्ट बॉलर कहले अपने आप के, का तगड़ा फास्ट बॉलर बड़ो, आ कहले कि जब इंडिया से हम कोनो फास्ट बॉलर के ना चूज करब ऑल टाइम ग्रेट में, बड़ा कहीं लाइनों ले तार तो कंपेयरो नहीं कीजा करत, तू तो कहीं कंपेयर में भी नहीं खो, स्किलफुल कहला से हो जाई, आवो भेंट करबा, चाचा लगी है तार, अब्बू जिता देले मैच। कम जरो कम बोला लोग मर्दे, हाथना जर्नी अपन होकेला, डायरेक्टे पड़ोसी जरे लाई बुझा गई, लेकिन तारा लोग के देख के ई पता चल गइल कि कभी कोनो पड़ोसी केहू के देख के खुश नहीं रह सकत, हाथना केहू जरेला मरते। आ तारा के बोला के फिर ठीक कर ले तारा साथे इंडिया बोलैलस, कमेंट्री में 2-4 गो पैसा देलस, आ दम भर तू अपना देश के गरिएला, फिर तारा के भेज देला सके जा तू जे लायक बड़ा। अब गरियाओ तारा मर्दे आईपीएल में अभियो बोला के फिर तारा के दे दिए से 4 गो दाना, तनी सुधर, बुझाइल। अब बुमराह तनी तूहू सुधर मर्दे, हइसन परफॉर्मेंस करबा त बेहोश होके मर उड़ जइहे से मर्दे। ये आदमी ना हमें से जलनखोर हमें से, गोतिया पट्टीदार हमें से, आ गोतिया पट्टीदार ना यानी कुकुर बानर हमें से, ई सब हइसे मत परफॉर्मेंस करो, तनी कम करो, कमो में जीत देती जा। 4 ओवर में एगो बाउंड्री पिटा जीते 20 रन देता तो कोनो दिक्कत रहे, ये सब बेहोशे गिरल बने सो। चलो ठीक बा, ई हो ओझा जी के क्रिकेट एनालिसिस। रउआ सब के क्वेश्चन लागल कमेंट करी जा।